राम, अज्ज तुसें गी अपना ग्रां लगा दस्सना। और सारें कोला बड्डी चीज दिक्खो, साढ़े ग्रां दे बिच ना मौसम इन्ना शैल ते इन्ना सोह्ना मौसम बने दा ऐ ना, पुच्छो गै मत। करी ओड़ो वीडियो गी दब्बियै शेयर, पजाई ओड़ो उं'दे तक जेह्ड़े ग्रां दे बिच रौह्ना पसंद करदे न, जि'नेंगी ग्रां दी जिंदगी मती गै ज्यादा पसंद ऐ। और दिक्खो, करो साढ़े ग्रां दी सैर। अज्ज सोचेआ दिलै बिच, की ना अपने भैनें गी, देवियें गी, सज्जनें गी, जेह्के डुग्गर सीरीज यूट्यूब कन्नै हिरख करदे न, अज्ज उ'नेंगी अपना ग्रां की निं दस्सेआ जा। सोचेआ मते गै चिरै बाद, जिंदगी कदें अपना ग्रां निं दस्सेआ। टुरदा टुरदा जा दा हा, अज्ज सोचेआ, महैं चलो अज्ज अपने भ्राएं, भैनें, देवियें, सज्जनें गी ग्रां दा मौसम सारें कोला बड्डा तुस चैक्क करी सकदे ओ। मता गै शैल मौसम ऐ और तुस मौसम दिक्खी सकदे ओ। और मिगी एह् मौसम ना मता गै शैल लगदा ऐ, बरसांत दा मौसम और धुंध पेदी होऐ ते इ'यां गै निकला करदा हा ते सोचेआ अज्ज चलो तुसेंगी अपने ग्रां दस्सी ओड़ां, ग्रां दा मौसम बी दस्सी ओड़ां। और में रौह्ने आह्ला आं रियासी थमां, और मेरा रियासी जेह्कड़ा ऐ ना, किसै कोला बी घट्ट निं ऐ। और मेरा रियासी दी जेह्कड़ी शान ऐ ना, ओह् हमेशा बरकरार ऐ और बरकरार रौह्नी ऐ। और मेरा रियासी तुस दिक्खी सकदे, एह् दिक्खी सकदे ओ, सारें कोला बड्डी चीज ऐ धुंध चैक्क करो, इन्नी खतरनाक धुंध पेदी ऐ ना, जेह्ड़ियां अग्गुआं गड्डियां आवा करदियां न, ओह् उ'नें बी लाइटां जगाई दियां न ते लाइटां जगाइयै गड्डियां आवा करदियां न। करो चैक्क और करी ओड़ो दोस्तो वीडियो गी शेयर, लाइक, कमेंट दब्बियै करेओ, कंजूसी कोई निं करेओ। जिसी जिसी भ्राऽ, भैन, देवी, सज्जनें गी ग्रां दी जिंदगी शैल लगदी होग ना, ते जरूर कमेंट बिच सनाएओ कि असेंगी ग्रां दी जिंदगी मती गै शैल लगदी ऐ। और कुत्थुआं कुत्थुआं अपने लौह्के भ्राऽ दी वीडियो दिक्खा दे ओ, कमेंट बिच जरूर सनाएओ। में बी दिक्खना चाह्न्नां कि कुस कुस गी ग्रां दी जिंदगी मती कोला मती शैल लगदी ऐ। दिक्खो जी, और इन्ना शैल लग्गा करदा, सोचेआ अज्ज जा दा हा बल्लें बल्लें, सोचेआ अज्ज की तुसेंगी अपना ग्रां दा दस्सी ओड़ां। एह् साढ़ा ग्रां ऐ, उस ग्रां बिच्चा में निकला ना, इ'यां बल्लें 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 निकला ना। और तुस अग्गें दिक्खो, ट्रैक्टर आवा करदा ऐ, अग्गें लब्भा दा बी निं करदा कि ट्रैक्टर आवा दा, नेईं आवा दा, हवा ऐ आवा दी छड़ी, छेड़ आवा दी, पर ट्रैक्टर आवा दा ऐ। बाकी धुंध चैक्क करी सकदे तुस, इन्नी धुंध ऐ ना, ते मिगी बी थोह्ड़ा इ'यां ध्यान कन्नै गै औना पौना बल्लें बल्लें, क्योंकि धुंध होने दी बजह कन्नै ना कुछ बी हादसा होई सकदा। इस्सै गल्ला में चलना होन्ना भैया बल्लें बल्लें। और एह् नेही धुंध जम्मू, कटरै दे, जम्मू निं लभदी ऐ, जेह्ड़ी धुंध ग्रां दे बिच लभदी ऐ। ग्रां दे बिच जेह्ड़ा मनोरंजन ऐ, जिंदगी ऐ, में आखना इन्नी सोह्नी जिंदगी ऐ ना, आ हा हा हा, इन्ना मजा आवा दा ना ग्रां दे बिच टुरने दा, पुच्छो गै मत। ते करी ओड़ो फ्ही वीडियो दब्बियै शेयर। दिखदे र'वो मेरा ग्रां ते कन्नै मेरे ग्रां दी धुंध। मेरा ग्रां रियासी शैह्र कुसै कोला बी घट्ट नेईं ऐ। और लौह्की लौह्की धुंध पेदी ऐ, मनोरंजन ऐ। ते हून अस करने आं लाइव वीडियो गी इत्थै गै खत्म। अग्गें कुत्ते न, कुत्तें दा डर ऐ। ते इस वीडियो गी शेयर करी ओड़ेओ, लाइक कमेंट जरूर करियै दस्सेओ भला तुस कुसी कुसी ग्रां दी जिंदगी पसंद ऐ।